मम्मी जी ओ दादा ई के हजी ई के हां ए मम्मी जी हेने आई हां त कोई भाग के न जाए के भौजी हैं भौजी मम्मी जी भौजी ना ले आई मैं इज्जत राउर गोइल पानी में तू केकरा घर के रे करे हमार घर बलिया जिला पड़ेला बलिया जिला हम श्याम सुंदर का भाई बिहार में आके क्या करता मम्मी जी है फूट जाए मोबाइल है आ तू का कोने का धके धोना खड़ा ना बता ना तो मर खींच का पारे फाटिया जोगला को नहीं कि बिटिया का बिया का करी कुछ निक नहीं के लागत तन गो ना दिन उदास भइल रहता ना उनका ले खाली बतिया लेनी ना तो मनो तनी हमर ठीक हो जाला फोन करे दा हेलो हेलो का होता का हो जान का हाल बा मन ना करेला फोन उन करे के अरे मन तो करेला कि डर लागल तोहरा माई या भौजी या भाई से भौजी से और का ई कह ना आकि मन ना करला हमरा ले बतियावे के अरे देखो जान तोहरा से मन काहे ना करेला देखो अगर माल सुपर मिली त का छोड़े के मन करी केहू के ना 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 छोड़े के मन करी ना हां सुना हम ना फोन करते तोहरा याद ना आवेला ना ऐसा कोनो बात नहीं के कहत नहीं मिले के बड़ा मन करता अच्छा रुक तो बहाना कोनो खोजे दा हमरा तो के हम बताओ दिन तो के बहाना हां कोनो चप्पल सिवाए के बहाना मांग लो अच्छा माई के भौजी को बाजारी भेज दी तोरी का वही में अगर 1.5-2 घंटा के टाइम रही वही में प्यार हो जाई ठीक चलो ठीक बा रखा तनी बाय बाप रे सही आइडिया देना हम जाता नहीं ये काम करब कोनो ना कोनो बहाना भेज दे तनी कि माई पेटे में दर्द बा या कोनो काम बाटे आ माई भौजियों के लिया के चल जाई तब त हमरा राजे राज हो जाई रोहा बहाना करे दा बाप रे बाप का मम्मी जी बताओ ई टाइम मम्मी जी ए बेरा ले सुतल बानी हैं भौजी रो का मजल बानी जी कहता नहीं न मार उठल चला तनी निशा के देखा तारू ना भौजी इतना हां आ इतना सुंदर ओकरा के काने में खरीद के लिए आइल बिया ना कि मत पूछा मन हुए कर देना कि हमरो के तू खरीद दे तू ऐसे तो हमर भाभी ना ए बुच्ची जी अभी मत कहीं हमरा से रोसा गोड़ लागत नहीं अभी पैसा नहीं के हमरा जरूरत हो जाता है ठीक बा उ कुल बाद में खरीद दिया कनिए के तनी दवाई मंगा त जना हमरा के ये तो बोले का तनी मंगा दे तनी मम्मी जी से तो बोल दा जा ले आवा बोली माई के बोला चिल्ला सुतल भाई मैं तो और उठल ई कौन बेरा हसुते के हो जा पूछो माई रे अकेला तब सरे बाबूजी से और फुर्सत ना मिले त का करब तनी उठा ना कहला कि सुतल बनी जागल बनी कुल तमाशा देखा तनी उहे हाल माई के बाटे हमरा अरे बाप रे बाप अरे तोड़ देवी का गोड़वा रे जवाने पापा जी खिया देले बनी जवानी में के अभी तक मम्मी जी अरे हम बचपन से ऐसा नहीं हो रहे गनी हां ना का नाम में खरीद के आइल माई ले ले आ उ पेट में तनी सारा का त मरत खोजाता टे त को तोरो खोज दी देखा दड़ू यही से कुछ हम ना कहिने ए मम्मी लय की हड़ी अभी ले न सब करला आज सब ले चीज हमर सब माइला कब पहने के कब ना कुछ कहले हो कि आज को हफ्ता आज जाके खरीद के लिया देली आज देखो कैसे बतियाती अरे अच्छे से मम्मी जी के बार हम बाजार लिया जतनी चलिए एगो हमरा के साड़ी भी मम्मी जी साचे के भाभी हां हम त पता बटले बैठे कि बूढ़ो भेजल बड़न पैसा अब तोहनी के कान में भनक पड़ गइल बाटे आ तोहनी के अब अपन दिमाग लगा रहल बाड़ू स त का करे के बा साड़िए ओढ़ पहिना करस ठीक बा यही पर मुर्गा बनावल जी मम्मी जी मिजाज हरियर हो जाई देखो मसाला पीस के रखो 2 घंटा की बजाय 4 घंटा लागे लेकिन बढ़िया कान में का खरीद के लेके आई है ठीक बा आए बुच्ची जी प्याज इतना काट त ठीक बाटे त तूहू पूरा घर के काम क दिहे ठीक बा ना ठीक बा जे प्याज काट के लागत रख लागत ओतरे हमरे तू लागताटे ठीक बा माई तब चल मम्मी जी चली ना हम तो तैयारी बने अभी नहावा के बैठबे कोनी तो ताला बंद कर दी ना तब तो हम घर में नहीं गई कि ताला बंद कर सही में एकदम दुश्मन के लेखा मुझे जी घर में देखो हम इहो चले त के देखी हां त केवाड़ी मत खोलिए आ देखिए अपन हाथ में और बकरियन के ध्यान रखम न त नते चिकवा तो साता न पता मास बड़ सन के का करे के हम पहले रहे मजा धोल रहे मुर्गा बासल बाड़ी त का ले मांग एबार छोड़ दिया ये बनाए जा चपलवा हो आही रे मैं तनी उठावनी त एकर बाई ले से दिहल चली ना रात भर सुता है जन बा मम्मी जी अरे त का करी उड़ के चली टेम्पो रखा लेवे के का मम्मी जी बाप रे बाप अब तो हम सोचनी हमी कि अब हमार काम बनल अब का करी जा तनी बोलैले बाना ओनिए बस हरिए की और तो बात कर ले तनी चले त पहिले बाप रे बाप बुला दिल भी बसवाड़ में हथियार एकदम टाइट हो गइल बटे
का करी एकदम गरम बा ठंडाई कैसे आ चल मान ला कि बसवाड़ में बोला देले भी तो ठोकाई तो के करबे करब टेंशन नहीं के आई तो पूरा ठोकाई आ जब तक ले हमार गरम रही हथियार तब तक ले ठंडाए खातिर रेडी रह। चला इंतजार करे द एकदम फट लेला चला इंतजार करे द आवती जरूर है। चला बसवाड़ के दिन बोलो दिया चला बाप रे बाप सनम भुला न जइहा राकेश प्यार के दूसरा से दिल मत लगई हा राकेश प्यार कई के अब आइल बाड़ू न रेडी प्यार करब तोरा से मन करता प्यार करके हंस मत हंसबू तो फंसबू आ सुनो काय खातिर हमर के एजू बोलौले बड़ू बोलैनी हम ई का करी अब तक जब देखत नहीं खी ना तले मन में उजाइल करते खाली सुर जानत सुनतो त एकदम सूरत ये तोहार सपना में नाचता माने कि पायल तू जाना तड़ू कि राकेश राजवा कैसे जियता आ बलिया से चलकर कानपुर जाला लेकिन प्यार करे खातिर ना घबराला ठीक बा तो सोचा कि हम के माने जिंदा रहत नहीं तोरी बिना तू तो डरा तरू ठीक बा ना जब से तू मैरवा से आइल बड़ू सिवान में तू घबरा तड़ू हम ना डराइला लड़का में एगो लड़की में बहुत फर्क होला ठीक बा अरे का फर्क होला ये तो जीवन साथी जिंदगी बना देला चलो भाग चली जा भाग चली जा अबे अरे ये तो उम्र है अभी प्यार करे के खेले कूदे खाए खातिर अबे भाग के का जनमैबू का जेल के रोटी खिएबू का हमरा के डर लग गइल ना डरात नहीं खिया तू काहे इतना सवाल पूछेलू यार देखा जा तू छोड़ के हमरा के चल जेबू ना जी लेबो हई राकेश राजवा ना मर जाई जियती मर जाई देखो ऐसा शब्द मत बोला अगर तू मर जेबा तो हम जिंदा देखो, बचे वाला नहीं खी हम ऐसा शब्द आ उल्टा सीधा शब्द अकेला में बोलब ठीक बा तोहरा संगे ना बोलब ठीक बा ना प्यार कर ठीक बा ठीक है। सबके बात समझ में आई मत बोलिएगा आई लव यू आई लव यू टू देखा जब से तोहरा से प्यार कैले बानी ना तो खाली 1 से 2 हाली सुहाग रात मनल बटे आज जो प्यार कला अपनी ना दीदिया के संग जाके मनावा उ तो बात ठीक ले बा लेकिन ए जो तने एगो चुमा दे तू तो बड़ा ठीक रही ए सुनो ना उ देख ल तनी उनिए देख ल क्यों आ जी तो ए मन करता का ले ली का ना अरे प्यार करे के चुम्मा लेवे के कहतन तू डेरात करे बाड़ू यार हैं देखा ना ले ना। रान डर लगा था हमारे खुद ले ले बता ले ले बता देखा तू प्यार कर थोक बना तो ना लेबो हाँ नीचे ही प्यार करे ना बाप रे बाप काहे चटकार लगा था उठा लिया हमारा उठावा देखो का अब फिर फोन करब अगर घरे केहू ना होई त आज है ठीक बा अच्छा ठीक बा कल कल यही समय भेंट करबू ना ठीक बा, देखा तुम्हारा ऊँट में कितना स्वाद बाटे आई हाँ बाय ठीक बा बाय बाय बा मेरी जान वाह पायल आ पैसा में वो हमारा बुझाता कि ज्यादा धरे रहलो ना तू तो हमारा छोला खाता अब तीत लागल बा त बुझाता टे ना अबे पार्स बेगवा हो का नाम को घले बन हेमा ले बन चली अच्छा चलो ठीक अब हो का जी मम्मी रो वो त मार खूब चकाई रही ना जी कुछ बुझाए बे ना करेला सुन ना पैसा बा हम जोड़ा तनी हो जो मम्मी जी केवाड़ी खुला बा ई कहां गइल बिया पूजा बुची जी ए बुची जी देखा तो मम्मी जी बुची जी नहीं की नहीं थी ए केवाड़ी खोलना छोड़ के बेटी वे कहां घूमे चल गई आज जी जो काम कान में काना ओकरा के हम गोड़ हाथ में का कोल्ही में का पहिना आई तहने देखो जो तू तो आ जा आई नहीं लिया माई कहां कहां कर लिए रे छुआरी अरे का केवाड़ी खोल के का करत ले पीछे हमने वाली क्यों चुरा ली सामान मान तब का करा छोरा दे जना रानी हमी आई कैसन पर पुआरा लागल बाटे रे कहां पुआरवा उठावा और झोल लागल बा कपड़ा में मम्मी जी हो दे पुआरवा अरे भाई अजी तो कहां से उतरी करे अस्याम लड़की के हाथ पूरा छोड़ल जाला काहे ना छोड़े है ना झाड़ू लगले बिया ना बर्तन मजले बे खनिया के ई करत काहन चिरल छ आ तू कहां से उतरे है ये मम्मी जी श्याम लड़की के जाके हाथ काम छोड़ करे त मार लाता से खून अजीब के मर चीज जे बुझानत कोनो गलती उल्टा सीधा काम नहीं किनु कान में कर अभी मत देखइया अरे कान में का देखइया मत अब ये करा के एकरा के देखइया मत धरई अच्छा पाइन घला स अपन जने पूरा काम ना करू त तरह के तू देखइ हम कान में को हमके शौक लागत जाना नहीं का मन जी श्याम लड़की के हाथ ना मारल ना जाइल मान तरी की कोई उल्टा सीधा काम करे कोई भागिए पर आ जाए त का करम रोग बताई ना कर पहले ठीक बना आवत तनी हम लौकी जाबर खाए के मन कर ये तो नहीं सच में ना महतारी हमार कबो जिंदगी में ना बन सकेले लागला कि सौतेली लेखा हमरा व्यवहार करेले
खीस बरावती है सुतल भी है तान के आराम से ना 2-3 घंटा के पहले तो उठी ना बर्तन बाद में देख अभी तक तो कुछ ना करियो अब हमार तमाशा देख प्यार के बोलना का मतलब भी नहीं है समझ। हेलो हेलो कहाँ बड़ा आवत नहीं जल्दी आ जाए एकदम से ना 5-10 मिनट में ठीक काहे? बटे एगो कमाई दिमाग खराब बटे एगो एबरा दिमाग खराब मन करता का जल्दी आवा ठीक ना बाद में बतिए इतना हमर माई उल्टा सीधा बोलले भी आइब्रो ना आके खाली में वो कुल के रोवत नहीं खी। अच्छा ठीक बाटे आवत है ठीक बा ठीक बा आय अब देख अभी तो कुछ ना भइल अब तोर गांव में ना हल्ला भइल तो कहिए कि हाँ तो फलाना का बेटी रहल ही अभी अब जो ना करे के तमन करम ना कोइला पे ही हल बा तैसे बढ़िया कि कोई के बदलाम होखे आदमी चल इंतजार कर तनी जल्दी से आ जा तब ना मैं रेडी हो गल बड़ू ना तैयारी करके सोना चांदी गहना हां अपना माई वाला गहना में धो लिया काहे से कि बाहर जाली तो पैसा रुपया नहीं खे देख अब ज्यादा हमरा ले ना बोला ठीक बाटे ना नहीं तो हम जेबो ना करम देखो उतना हम उठू नहीं की करत हम बोलम ना प्यार करेला तोरा से हो आ छोड़ के हमारा तोरा के हम ना जाए ठीक बा लेकिन तू हमारा के मत छोड़े बीच मझधार हम में बैग लिया ले बनी अब बस जाए के तैयारी बाटे ठीक बा मैं थले बड़ू ना आ देखो प्यार करेला तो के कब्बो ना छोड़म सुनो हमनी के ना छोड़ल जी जगने श्याम सुंदर और अंजलि गुप्ता के जो जोड़ी रहे वो गने ना कल जी ठीक ना बस हमनी का प्यार एकदम बनल रहे हमेशा अमर रहे ठीक बा ना और सुना हाँ ये इतना उल्टा सीधा बोलला से ना सच में हम बस अरे प्यार कोइले बाड़ू तो डेरात काहे बाड़ू हो आशिक है आशिक अब सोच एक दिन ना एक दिन मरद बनब मरद अब सोचे तनी कि माई बाप छूट जाइए हमेशा खातिर ना अरे माई बाप हम सब कुछ बनी तोहरे हम भतार बनब ठीक ना भतार तब ठीक बा चले के अब तो चलो चलो सुना एगो पा दे दे तू तो अच्छा रहे एगो पा कहते नहीं इंग्लिश में पा ठीक बा है नहीं घुमा पकड़ाई जी ना हो सुना है मैं दे देना प्यार देखो कितना अच्छा लगा तुम आ केहू दुनिया के ताकत ना रुकी देखो ना आई लव प्यार आ मम्मी जी ओ दादा ये क्या है जी ये क्या है ए मम्मी जी हेने आई हेने कहते नहीं तो कोई भाग के नहीं जाए के भौजी हैं भौजी मम्मी जी भौजी ना ले है मैं इज्जत राउर गोइल पानी में तू केकरा घर के हो रे करे हमार घर बलिया जिला पड़ेला बलिया जिला हम श्याम सुंदर का भाई है बिहार में आके क्या करता श्याम मम्मी सुंदर जी है का- अरे फूट जाए मोबाइल है आ तू करे बोले का धोखा धोखा खड़ा बता ना तो मर खींच का पारे फाटिए सोगला का कहो नहीं कि बिटिया करे के बिया अरे हाय देखिए ले ली कहत नहीं नु कि बिटिया के बिया कर बैग ले ले बाड़ी आई माई मोल हमारी इज्जत लेके तू कोइला हम तो चाहते रही कि जहिया लेके भागो